أعوذ बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आयत नंबर 251। फ़हज़मूहुम बिइज़्निल्लाह फ़हज़मूहुम बिइज़्निल्लाहि वक़तल दावूद जालूत वआताहुल्लाहुल मुल्क वल हिकमत वअल्लमहु मिम्मा यशा वलौला दफ़उल्लाहिन्नास بعضهم ببعض فسدت الأرض ولكن الله ذو فضل على العالمين فهزموهم بإذن الله وقتل داود جالوت وآتاه الله الملك والحكمة وعلمه مما يشاء ولولا دفع الله الناس بعضهم ببعض لفسدت الأرض ولكن الله ذو فضل على العالمين